अरे बुढ़ावा कहाँ जाने कहाँ घूमता। आयो दादा। अरे बुढ़ावा कहाँ जाने कहाँ घूमता दिन रात। दवाई लाइबा कि ना हो। आये दादा। हाँ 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 मुझे मरत नहीं। अब कहाँ घूमत रहन। आये बुढ़ा कहाँ जात। का हाला कोले बाड़ो दवाई ना लाइबा। आज दवाई काल आई दवाई से खत्म हो गई। हमरो देखा तड़ू के शुगर बढ़ गई बा। तू कहाँ कब से घूमत रह। अरे उहे पैसा के कुछ इंतजाम में कोई रही तहार दवाई ले घरे ना मंगनी है। हमार खोखियो तेज हो गइल बा। अच्छा रोको घरवा पूछो तनी पैसा वैसा रखले बाड़ी से तनी मांग के तोहर दवाई ले दे। ओहो में हमार शुगर तेज होइल बा। आज लइकन खिया दिलान से एगो लइका चॉकलेट दे देला खा बुझे ताकि अब हमार मिजाज एगो तू पड़ल बड़ुआ अलग है। आ घर की स्थिति डामाडोल चल रहल बा। बताओ हाथना कोई नौकरी हाथना कोई तो रुपया लेवे खातिर का करबो। तीनों लड़का के पढ़ा लिखा के अपने लेखा नौकरी धरा देने। जैसे नौकरी करते सब रुपया तो लड़कन में लगा देने। ऊ अपना मेहरारू के आगे हमनी के कुछ नहीं कन सा जानत कि बाबू का कोइलन। अरे बाबू तो तोहनी खातिर ऊ कोइलन कि अपना पीठ के रीढ़ तुर तुर के रुपया बटोर बटोर के देलन आ पढ़ा लिखा के नौकरी धरा देलन। आज दोहरा हमरा पर पड़ल बा तो कोनो 1 रुपया कोनो टेलीफोनो ना कर सतनी मनी की बाबूजी कैसन बड़ा। हाय रे जमाना। हाँ हाँ हम तो केहू से कहम कि बबुआ लोग पढ़ाया लिखाया अपन लइकन के तो ही पहले सलाह जरूर दिह कि हम बबुआ इतना खर्चा करत हन तोरा में हमरो खातिर कुछ करी लोग। ना तो सब आजकल के व्यर्थ जाता। देखा हमार का जुग बा। हमार बूढ़ियो पड़ल बिया हमहू पड़ल बानी। बतावा लोग इहे न कही कि बुढ़वा नौकरी वाला रहे। एमे हंसे वाली का बात बा। ही तो अब तो भगवान जने जैसा हमरा पर पड़ल बा रउआ सभे पर मत पड़े। तनी चेतल रहब जा। माया बुचियो हेने आव आव माया कहा करू आव तड़ू माया तनी 1 गिलास पानी ले आवा दादी के दे दो। बताओ हो 1 गिलास पानी मांगला पर बुझते कि एक ट्रेन छुटाता वैसे भगवती। हारे हम कैसे जाए देख तड़ू के घर में सब उलगन सा हल्ला करे सही। देख तनी का करत ऐसन आ देख तनी कुछ रुपया मांग ले हो अगर दिहन से तो दवाई वही लिया दे। ठीक है हे भगवान। अरे हमार शुगर तना तेज हो गई। हे राम राम। ए पतो बारू हो ए कौन है कि सुनत पतोहिया पतोहियो। अरे बारू सगे पतो ए पतोहिया का बाबूजी आवा तनी का बाबूजी सबके बोलाओ सब कहाँ बाड़ी सो घर में बैसल लावा कुछ बैठे बैठे के। रुकी लाओ हे भगवान का कहल जा। आ तनी मैया सबके बुलावा एकदम जरूरी बात बा। कौन बात बा बाबूजी अबू लोग तब न सब जनाव लोग। ठीक बा रुकी बोला के लाओ। हे भगवान कैसे के सो दिन दुनिया पार लागी। अब देख एगो बुढ़िया बिया उहो पड़ गई। हे भगवान
बोलाइलू मजली मजली के कहाँ दीदी इन्हें आओ छोटकी कहाँ बिया रूम में देखो वही है तो एक बोलाओ के चार जल्दी, बाबूजी दीवारी बोलाओ में तनी। बुझाता कि आवाज लगावे पड़ता। बताओ आओ तो जा ई तहारा बुझाता कि है एक के चार दीवारी में ओकनी की आवाज लगावे पड़ता। छोटकी कहाँ भी अभी तक ना आई लोग। छोटकी का दीदी हेने आवा हे भगवान लागो ताकि आगल को कहा पैसे खातिर आइले होई वैसे ना आइले का बाबूजी आ गए लोग। का चीज देखो लोग तू लोग से एगो बात बा। कौन बात बताई जैसे अपना बेटा के पढ़ा लिखा के नौकरी धरा देनी तू वो लोग हमारा बेटी से कम नहीं खुलो। आज एगो बड़ी बात ई बा कि बुढ़िया हमार पड़ गइल बिया, बीमार पड़ गइल बिया। हमहू शुगर के बीमारी बानी देखते हां ई त बात ठीक है। हम कुछ काम से नहीं कि कुछ रुपया पैसा दलो बुढ़िया के दवाई बीरो तनी ले आवे के बा। छोटा के का चीज तोहरा से एगो बात कहतनी कहीं कुछ पैसा रखले बाड़ू तो द बूढ़ी के दवाई वही ले आवे के बा। हमारा भी कहां से पैसा एगो रुपया होई लेकिन तो कहां से देही हम सब रुपया कहाँ हो गइल। लड़का के नौकरी धरी नौकरी के रुपया कहाँ हो गइल। नहीं थे एको रुपया कहां से देही जेकरा के देत रहियो कहां से मांगी ऐसे काहे कहतड़ू। कहेला कमे के में देना कहम देवे के तो हम सब लड़का के दे देनी पढ़ा लिखा के जेकरा के नौकरी लगा दे तो कम ओकरा के हमनी के ना देत रही चुप रहो। तू तो इतना बोल देलू कि हमारा 10 गो रुपया का देबू तो 10 गो बातें तो बोल होई देबू। नहीं तो कहां से देही 10 गो रुपया मजली देखो तू कुछ उपाय कर। तू पैसा चोरा कर रखे बड़ तो द। हमरे के चोरावे काहे कहतनी हर भी एको रुपया अइबे ना करले तो हम कहां से देही रहुआ के हे भगवान ई तू का हमारा भी सुनाव तोड़ू झूठो के। झूठे कहतनी जे हमनी के एको रुपया होई नहीं के अपनी हालत खराब हो लड़का कहता ना बढ़िया नौकरी लगाने बीएसएफ में। आज हमार नौकरी जौना घरी रहे सब लइकन में लगा देनी हैं। जौन लड़का के लगैले हम तौना के बुझाई ले बताओ बड़ा के क्या बाबूजी देखो कुछ 10 रुपया पैसा बूढ़ी के तनी अथी करे के बा। जो रहे तो हम देबे कहनी बाबूजी अब तो होला ही नहीं के तो कहाँ से दे हाँ तू तो कुछ कहबो कैलू। अब नहीं अब एक दे लियाओ लोग कुछ। कहां से ले आई जा पेंशन के पैसा हई नौकरी वाला पैसा सब बड़की के देत रही त मांगी अब का भइल बड़की ऐसे काहे कहतड़ू। एगो हमार आदमी कमात करिया गइल के हमनी का भी दिना भुलाए लिखी जा बियाह रात आली तो कैसे बुढ़िया करत रही दूध गो मचाई सेवाई खाए के मन करता हितनी मुन सेवाई हितनी चीज देत रही भोर नहीं के परल। अब काहे ना तू हमारा भी कहानी बताइबू। जाए ना पूछी जेकरा चलावे खातिर हम अपन हाथाना परिवार चलानी 5-7 गो परिवार चलानी हो। हमनी को दिना भोर नहीं के परल सब यादें बा हमनियों के। अरे तू लोग के काहे ना याद रहे रही ना जैसे कहले बड़ी वैसे भोगी हन ठीक है। हाँ तू लोग के मुहावा से नु कहते कि भोगी हन आ जौना घरी उबी आए रती आई रहू आए आज तक ले एक दिन तेल पानी ओकरा के लगावे ना काहे गइल। के लगाइन जे तेल पानी खून कर गोसन का कर हम ये करत रही उनके के कोई भीड़ ठेका हो ना जाई पर हम निकले नु तो एक चम्मच पानी ना देवे जाई जा। अरे तू मत दीह तेल लगा के तो अलगे बात बा तू लोग मत बड़के दीह बात बा तेल लगा कपार पर मत चढ़लो ठीक बा। तो रहू का पाप मत चढ़ी पैसा कमाता नहीं के तो कहां से दिए। हे भगवान अरे हम पैसा अपना घर में मांगो तनी चोरी थोड़ी करे जातनी। नौकरी के सब पैसा लइकन में लगा दीनी रुपया लइकन भेजे तरह से कहीं ना कहीं बाप मतारी के पैसा ना सेवा। आवेला हमरे भी नहीं खे रुपया तो ई सब घर दुआर सब हमारे नामे बुढ़िया के नामे बा। काल कर के बुढ़िया मर जाई तो सब ई तोहनी के नामे हो जाई। होई काहे ना होई ये ना करी हमनी के नामे ठीक है बा। ऐसे बोलते जाओ काहे ना बोली जे दीदी ऐसे के पहले बड़ी ऐसे भोगताड़ी बुढ़िया ऐसे पैसा मांगता तो रही बात दे ना दी काहे लग नहीं करता ई बहुत कैलक जेकरा के देले तो रही ना करी जौना घरी आई रहे तो बूढ़ी का करी हां नौकरी के पैसा पेंशन के पैसा सब इहे धर दे के करी हमनी के करम जा कोई नहीं ना काहे ना कहब। अब दोनों कौन माता दा अब तो खड़ी 1 रुपया हमरा जानले नहीं कि त काहे के देवे जाई हम 1 रुपया देखे के ना नौकरी लगा देनी बाबूजी या उनकर के 1 रुपया भी कम ना कि जा अच्छा बड़ा से फटफटात नहीं तो और नौकरी वाला पैसा का होता बताई हाला आवले मत तुम करो दीन ना तो दीही ना निकाल के काहे ला हे पैसा भगवान। बुढ़िया बीमार कर बल्ला के दीही तो पैसा बा
बड़ा बोलत हो जाए इनके कीचिर कीचिर मत और लोग देखो जाना घर में पैसा मिलत रहे तो ओकरे बढ़िया लात रहे। ठीक बात हमने भी पैसा नहीं तार में क्यों गोड़ा थे चुप रही। बेटी हमारा रुपया ना चाहिए, तू लोग झगड़ा मत करो, घर में किरी देखो किरी तनी मत बाबूजी करो। कैसे तो काहे ना मांगनी है? ये से मांगो नहीं है कि मिल जाए तो ठीक बा, अब ना मिली तो का करब। अब ऐसे अपने में झगड़ा करबो लोग। बेटा हमार सुनियन स तार भेजियन स फोन करियन स त ये नु कहन से कि बाबू पैसा मांगत रहन त एकनी के झगड़ा कइले बाड़ी स। अब झूठो के हमारा पलाछन लगैबो लोग के बूढ़वे लड़ैलक ह। तो रघु मांगम त केकरा के कहल जा? त का माने के करा से चोरी करे जातनी कि अपने कमीनिया मांगतानी? ना बतावा। अपन नहीं की मांगत हां त राउआ दे दी बात हमने भी नहीं हाथ नहीं थी कोटा। कहता ना तू बोलत हो तार से बोलनी हम तात बोली त दे दी राउआ भी बात हमने में त नहीं थे। रहे तो देनी ना आया है आवत है अब जे खड़ी पैसा लागत रहे सब रखे बड़ा नीमन लागत रहे। देखा लो तार सब किसी लूट लूट के धइलू त नहीं को कहत। तो तू लूटो त तू दा मांगत तुम करत रही तो लूटत रही पेंशन इहे नहीं खेले ले, पेंशन सब ले ले बड़ लोग। हमारा के मत कर दी के से आदमी तो 1 रुपया नहीं खरीद जनत राउल बुझाई ले। अब काहे न ना कहो। सब जनी अब एथी हो गेली जाके हम नहीं जानत नहीं कि तो कहीं ना तारा के सब देले बांध थाई तू त दला के तनी जाके बूढ़ियों के तनी देखा लोग। हम ना देख जे जाइन रो के देखे आई भगवान ये के बानी तो देखिए ना। तू का करबू आरती उतारे खाती काय बन हां उतारी सुना लोग, ना देबू लोग तो हो जा तनी चाणी 4 कट्ठा खेत ले ले बनी नु उहे बेचम। तनी बेच पन दिखाई तो आता दाम नहीं के बेचे बुझाई ले। देखो तू बहुत बोलो तोड़ छोटकी तो बोला ना हैं खेत बेचे हमारा सामने अभी हमार लइकन ना बोले लसन आ तोनी के हतना ऊंचा आवाज में बात करते हो सा तो ई तोनी के सोच लेवे के बा कि जौना धरती पे बानी जौना घर में बानी कहे के वो आज हमार दिन ह। आज दिन हाले कि ना भी नहीं खे में तनी को एथी हां के हक हक बा आजो बा कहियो रही। तनी कहे के बा आज हमार बड़का लइका ना बोलेला एकदम राम हां सर। तो देखी बड़के लड़के के कोइले बन त के बोली बड़के ना बोली त ना बोलेला बुझाई ले। छोटा दुनो मझिला के छोटा के नहीं की कइले ई तो हनिए के देना कि हो कुछ सीख गइल कहे ना के तो बा घर परिवार आता बढ़िया से चलावत रहे। का कहे के एको दिन प दिन एक देखत तनी हम तो हनिए के देख देख के ही ज्यादा पैसा मांगती है तो बुढ़िया बुझाई ले बाबूजी पतो के देख देख के जरूरत रहे खाई ही देखत रहे कि हई हाथ ना खाती है हाथ से करती है अही बड़की बाजी ना ऐसे होत रहे। अरे काहे ना नी रेखी जे देखत है तो कैसा जमन देही से खट के अनाज लाइल बिया आ उ अनाज हां के खाई तो गड़ी नु अपने भर भर थरिया है खाई है उ खाई तो ना गड़ी। अरे खा तू तो ना खालू बड़ा हमरा कहतारू चुप रही ने वसना की बोला कि खाई ओ करा खाती ना खिसिया तो होई से कि होई से बोलते सन तो होई से झाड़ते सन नहीं की बोलते एक गुण बहुत तेज बनता तो बोला ना की कहता कि न तो बोला। सुनो लोग, झगड़ा करे खाती हम नहीं खियाई, हम साफ बता दे तनी कि पैसा देबू लोग कि ना देबू लोग। ना हम जा पैसा नहीं खे ना देबू लोग करे बाजी सब तो हई- नाती भाई लोग घर छोड़ के निकलो लोग, कहां देना ई हमार घर है। रावा जाइए जैसे बुझाई ले तने के ई पैसा छोड़ के तू ढाका दे तड़ीस, ई तोरा सोचे के पड़ी एक बार ई घर हमार है। ये कुछ नहीं खे अब रावा भाग नहीं खे अब हमनी के हक में बुझाई ले। हे भगवान है बताओ कैसे बोलत ऐसा हो एकदम। ए बड़की क्या बोलची देखो अब तोहरे ऊपर तय कनी के लाछन लग रहे सब बड़की के देले बानी। देले बन तो ना का सब देले बानी सब बुझाई भगवान जाना तड़न हम अगर तो बड़की के जानता देले नहीं पर करता। हमर लड़का के तनी कबो एगो चॉकलेट वो देले हो जुआ हो या बड़की के बेटा के ला के दे दी ना अरे ना बाप रे। बड़ा हमरा कहत हो जा काल के लड़का के देखो चॉकलेट ना जुड़ल आ तहार लगे के जितना कोइले बानी सब आखिर देखले बानी जा तार लगा के ना करे ना एगो 1 रुपया के चोरन चॉकलेट जुड़ल बा रुपया निकाल के ले आइम पेंशन तक एकदम पीछे पीछे चली हम आज कैसे कहतिया कि नहीं खन देले ना जा के पीछे न उहे जानी हन हमारा तू लगा चलन जा भगवान हमर लइकन के देख के कबो जेबो करेला ई होसन हवे कि जइहन से 1 रुपया के एगो चॉकलेट वो ना देवेलन कि ना जइहन देवला ना से के लूर लक्षण ह लूर लक्षण के निहार तड़ू ना के देख के माने के चाहिए बुझाई ले मानो ना ना कहे के भगवान लइका के तनी को गोदिया उठैले अपन तो कहस ना उठोइले नहीं खन राउर पहिले पर बूढ़ी बुढ़िया के कान में आवाज जात हुई तो का करी जा तो जाके सुन का मार उड़िया देती हो जे सही में मर जाए मार उड़िया मार देते तो ठीक हो रहता के फल से रहती जा मरे के तो मर जाई मगर हम आज एगो बात कह के जातनी काई कि तोहनी के ऊ नरक वाला हाल हो जाई कि तोहनी हो के जाई नरक वाला कि भाई से ना पहिले बारी नु कि ना जा- ना मिली भीख बुझाई जाइए जैसे
ठीक है बा। ऊ तो समय बताई तू लोग को ऊ नरक वाला हल हो जाइनु। देखी ना तो दूसरा के नहीं रेखा में अरे जा बूढ़ कहेंगे काम के निकल चलते होते बा तार चलते न जाओ चुप रही रावा के दे तो रवा के नहीं दे बड़ा हमरा कहत रह जा बुलावे के पर की छोटा की मंझली आई ना कुछ लखा की धोइला के देखी खाता से निकाल के दे तो थाले बड़ तार खेतवा में लगा गेल तार खेतवा में क्या लगा हां सब बात लेकिन 1 रुपए देम का बूढ़ो का बारे नाक लगा के मर जाओ ने आ तू मर जेबू तो शिकायत हो जाई का ये तो बोली मत हमरा बारे में तू हमारे बारे में मत बोलो बात चुप रहो इनका से मुझे लागल बेकार अपने दीदी देख चुपचाप रहो हमके झगड़ा कोइला में कुछ फायदा नहीं खे आज जौने हमके मिल बेवर करो जने तीनों गोते नहीं तो ठीक रही अपन के जौने मर जैसे तो सब खेत बंधार हमनी को अचानक तड़ छोटा की हम नुआरा में जमीनो ले ले हम पाटा की जमीन ले ले बानी नया दिन में हम जमीन ले ले पैसा बा बाकी दे हम ना अपन के जौने मर जैसे कोका कोकइनु तो ठीक रही एकदम से ठीक है रखे ले जा जी चुप रही दीदी झगड़ा मत कर झगड़ा करे में कोनो फायदा नहीं खे हां ठीक है कहता रे जौने भी क्या गोती ने बात हम सब हड़प लिए सब हमनी के तीनों को मिल कर हो जी तो जौने हमनी तो ठीक है कहता रे हमनी के कबे से लोग बुझात नहीं कि कबे से लोन समझ के ठीक है धइले रहे लोग पैसा धइले बाकी देम ना अपन बाल बच्चा के देखी कि बूढ़ा बुढ़िया के देखी ठीक है कहता रे छोटी की ठीक कहता रे हमहु एस ना देम पैसा तो हम बन रखले बन ढेर लेकिन एको 1 रुपया दे हमहु ना देम बूढ़ा छोटा धइले बन का दीदी धइले बन बाकी ना दे हमसे कहीं कबे से चुपचाप काहे पानी रहुआ